दुंदु विराक्षस कौशल न मारे दुंदु विराक्षस देवता कार्य कर से नष्ट तेरे जाए नारायण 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 देवर्षि नारद प्रणाम हेलंतु सादरे अरे वीर दुंदुबी हसी हसी कई वाले करुछु गमन देवर्षि जाउछि गिरिराज हिमालय पासे नारायण नारायण गिरिराज हिमाचल पाथे कहीं पुत्र कहीं देवर्षि युद्ध करी लभी द्रुपदी नारायण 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 मु जाने दुंदुबी तो भाई वीर এই সংসার মধ্যে মু দেখি নাই তু হেউছু একমাত্র যোদ্ধা নারায়ণ নারায়ণ আরে বীর দুন্দুবি ততে গোটিয়ে কথা কইবি পুত্র মো কথা রাখিবু তো কি কথা তেবে শুণু সে কি কথা শুনা মায়াবী সদারে শুনা মায়াবী সদারে তুহি অট্টু পরা মহাবীর শুনা মায়াবী সদারে सुन मायावी सदारे तू ही अटू परा महावीर सुन मायावी सदारे अटाई अचल ए दुंदुबी ये हिमाचल अटाई अचल नुहे चमक तोर चुण मायावी सदारे चली जाओ किसकिंदापुर रही से बाड़ी बीरा चली जाओ किसकिंदापुर रही से बाड़ी बीरा संगे खेला नाना रंगे कौन तार संगे खेला नाना रंगे हबो शक्ति लभिबु पारा चुण मायावी सदारे तू गोटे काम कर पुत्र काम बाड़ी वीर रणे मारिबू किसकिंदार राजा होइबू कौन कहल ए दुंदुबी हाँ बाड़ी वीर
ରଣେ ମାରିବୁ କିସ୍କିନ୍ଦାର ରାଜା ହୋଇବୁ ରାଜା ରାଜା ବୁଲି ବୁଲି ଦିଗା ବିଜୟ କରିଲୁ ବିଳମ୍ବ ଆଉ ନ କର ଚୁଣ ମାୟା ବିଷଧାରା ରାଜା ରାଜା ନାରାୟଣ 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 ବାବାଜୀ ତମ କଥାରେ କିଛି ସତ ଅଛି ନାରାୟଣ ନାରାୟଣ ହେଲେ ହେଲେ ଆଉ କଣ କିଛି ମିଥ୍ୟା ମଧ୍ୟ ଅଛି ନାରାୟଣ ନାରାୟଣ କାରଣ ତୁମେ ହେଉଛ କଳିଆ ନାରଦ। ନାରାୟଣ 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 ବାବାଜୀ ଆରେ ଦୁନ୍ଦୁବି ତୁ ମୋ ଉପରେ ଏମିତି କାହିଁକି ହଉଛୁ ବାବାଜୀ ଯେବେ ତୁମ କଥା ସତ୍ୟ ହୋଇଥାଏ ତେବେ ତ ଭଲ ଯେବେ ମିଥ୍ୟା ହୋଇଥାଏ ବାବାଜୀ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଦୁନ୍ଦୁବି ଦତ୍ତ ପୁନର୍ବାର ଦେଖା ହେବ ବାବାଜୀ ପୁନର୍ବାର ଦେଖା ହେବ ନାରାୟଣ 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 ମୁଁ ମଧ୍ୟ ଯାଏ ଦେଖିବି ଦେଖିବି କିପରି ଦୁନ୍ଦୁବି ଦୈତ୍ୟ ହେଉଛି ନିହାତ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ